अरे बाबा के दरबार बा, खत्म रोजगार बा, हाथ रस के निर्णय जो हत लड़की के परिवार बा। अरे का बा यूपी में का राठौर है कौनो नाव तो हम ना लेब उनको। कोनो राठौर है गाना गावेली, कबो सोड़ी साड़ी पहन की, कबो धोती पहन की। कोरोना से लाखन मर गईले, लाशन से गंगा भर गईले। कोरोना से लाखन मर गईले, लाशन से गंगा भर गईले। टिकठिया कफन नोचत कुकुर बिलार बा। हे बाबा काबा यूपी में ढोलक बजाए की काबा काबा, यहाँ काबा वहाँ काबा। हे बाबूनी सुननी हो यूपीए में पढ़ाई लिखाई कर ले हो, यही रहबो करे। मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा, मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा। किसानन के छाती पे रौंदत मोटर कार बा। ए चौकीदार बोला के जिम्मेदार। अरे तब इतनी बुराई जिन करो, यही तोहार बाबू कमा खा के तुह पढ़ौले हो आ तू ही का दाना करतरू। अरे बाबा के दरबार बा, खत्म रोजगार बा, हाथ रस के निर्णय जो हत लड़की के परिवार बा। अरे का बा यूपी में का बा कोरोना से लाखन मर गईले, लाशन से गंगा भर गईले। कोरोना से लाखन मर गईले, लाशन से गंगा भर गईले। टिकठिया कफन नोचत कुकुर बिलार बा। हे बाबा का बा यूपी में का बा मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा, मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा। किसानन के छाती पे रौंदत मोटर कार बा। ए चौकीदार बोला के जिम्मेदार बा। का बा यूपी में का बा रामराज के झांकी बा, काशी मथुरा बाकी बा। रामराज के झांकी बा, काशी मथुरा बाकी बा। गोरखपुर में खून से रंगल गोतल पूरा खाकी बा। अरे का बा यूपी में का बा जय श्री राम के जाप बा और सगरो बैठल खाप बा। जय श्री राम के जाप बा और सगरो बैठल खाप बा। मंदिर मस्जिद में ठानल गइल रार बा। अरे का बा यूपी में का बा जिंदगी झंड बा फिर भी घमंड बा। भैया आज देखनी हो सोशल मीडिया पे एक जने पतर घोंचो मुंह देखावन क। माफ करी हा, हम केहू महिला का बुराई ना करीला, लेकिन भाई कोनो चीज का पैमाना होला। कौन राठौर है कौनो नाव तो हम ना लेब उनको। कोनो राठौर है गाना गावेली, कबो सोड़ी साड़ी पहन की, कबो धोती पहन की, कबो ढोलक बजाए की काबा काबा, यहाँ काबा वहाँ काबा। हे बाबूनी सुननी हो यूपीए में पढ़ाई लिखाई कर ले हो, यही रहबो करेलू। अरे तब इतनी बुराई जिन करो, यही तोहार बाबू कमा खा के तुह पढ़ौले हो आ तू ही का दाना करतरू। दाना ही का चबू अब रहियो ही का करबू। हाँ अरे बाबूनी यूपी में का बा अपने बाबू से पूछी हो, समझ लू। अपने आवे वाला भविष्य से पूछी है। यूपी में बहुत कुछ बा, अयोध्या बा, काशी बा, मथुरा बा, धाम बा, किछौछा का मेला बा। हाँ यहाँ अलीगढ़ बा, ताला बा, आगरा का पेठा बा। यहाँ हिंदू मुसलमान सिख ईसाई सब में भाई भाई का चारा बा, समझ लू। तो ये नौटंकी मत करा, ड्रामा मत करा, समझ लू कि ना। तो ये कहा था कि ड्रामा मत करा, खेला मत खेला। जौन यहाँ के भाईचारा बनल हो के बिगाड़े की कोशिश मत करा। ठीक बा अपन अपन पार्टी अपन अपन चुनाव लड़ लेता, पक्ष विपक्ष दोनों होला। लेकिन ये कि यूपी में का बा, यूपी में का ना बा, का ना बा यूपी में। यूपी में अब बिजनेसो लागता, यूपी का रोड देखा, यूपी में सब गुंडा भागत हमें, जेसीबी चलता, जेसीबी चलता पलटाता। यही यूपी में
गंगा बानी, जमुना बानी, सरस्वती बानी, ई तोरा ना लौका था? ई तो के ना लौका था? यूपी में कहाँ बा, यूपी में कहाँ बा? कहाँ पढ़ले लिखले बाड़ू? यूपीए में नू। यूपी में पहले भी बहुत कुछ रहा, अब अहिनो बहुत कुछ बा, और आवे वाला समय में ए बबुनी ये यूपी पूरा हिंदुस्तान पे राज करी। ये यूपी में वो सब कुछ बा, एक डेवलपमेंट देख लिया आने वाला 10 साल में। उत्तर प्रदेश हिंदुस्तान के सर्वश्रेष्ठ प्रदेश बनी। भगवान तो के सकल सूरत देहले हमें तो तनी का गलत उपयोग मत करा बबुनी। ढंग का गाना गावा, गा के तनी कर अच्छाई में दिखावा। यूपी में कहा हुआ, यूपी में कहा हुआ, तो छोड़ दो, चल जा खत्म वहां और दूसरे जगह। कहिया यहाँ के कहिया वहां के। देखा बबुनी, हमारा नाम बतासा, हम पब्लिक के हंसाइला। हमें मजबूर मत करा कुछ उल्टा पुल्टा बोले, पर हम बोले शुरू करी ना तो हम बहुत गंदा भी बोली ना। हाँ ए राठौर, औकात में, औकात में। यूपी नंबर 1 था, नंबर 1 है, नंबर 1 रहेगा। तारे यूपी में कहा बा कहला से कुछ ना हो जाए, ठीक बा? शांति शांति मैडम।